त संगवारी हो, कल हो गे रिहिस हमर तबीयत खराब, ओकर वजह से मैं कल वीडियो नहीं बना पाया। फिर आज अभी फिर उठे हूँ मैं, दोपहर हो गए, अच्छा नहीं लगा थी, अभी थोड़ा ठीक हुई, तो फिर मैं आ गया हूँ खेत तरफ देखे ला, ऐसे घूमे ला शाम टाइम। अभी के बज गए यार, घड़ी में दिखत होही आप मन ला। अभी बज गिस होही 4, 4 ले ज़्यादा हो गए संगवारी हो। तो फिर मैं आऊँ अभी थोड़ा ठीक होही त खेत तरफ घूमे ला। जैसे कि आप मन ह देख ही सकते हो कि हरे हमर गेहूं के पेड़, चना के पेड़ और का हरे गन्ना के पेड़ है। त संगवारी हो, अभी शाम टाइम आहन, काहे दिन भर तबीयत ठीक नहीं, त फिर अभी आहन लगा, थोड़ा ठीक लगिस त फिर। हट संगवारी हो, हम आ चुके हैं अपन लारी करा। आप मन ह देख ही सकथो, आप मन दिखात हों ए तरफ से। अभी थोड़ा से मम्मी ह ऊपर लाखड़ी लुए हे, त ओला धर के फिर से जाबो घर। संगवारी हो, कल भी नहीं आ रहे हो मैं खेत तरफ, और आज अभी आ रहे तरफ, त फिर देख ही सकथो इधर तरफ ला। तो पहले से जानत हो कि का हे, का नहीं हे, तेला ए पार हवे चना के खेत, ए पार हे गेहूं के, ठिकाना नहीं है गेहूं, जैसे कि बोल खराब हो गइस हे ओकर कारण। त संगवारी हो, बने रहा ब्लॉग में। और देखो, ए पार के नजारा, थोड़ा मोला सर्दी वर्दी भी धर ले हे, तो मोर आवाज़ थोड़ा अलग आत होही, चेंज जैसे सर्दी धरे ना संगवारी हो। तभी हमन ह जाबो मम्मी करा, आप मन ला दिखात हों तरफ के नजारा ला, तो थोड़ा से हमन अपन मंजिल की तरफ बढ़ते हुए पार देख ही सकते हो आप मन ह। ए पार फेर एक ठन में चना है। अब हमन ह आ गए हन ओ लाकड़ी वाला खेत में, पर देख ही सकते हो। त हमला बस थोड़ा से ओला ओकर बाद में पकड़ना उकड़ना है, बोझा बनाना है, तहाने हमन चलबो घर संगवारी हो। त फिर आज के यहाँ ज़्यादा नहीं बन पाही, काबर कि इसी शाम हो चुकी है और तबीयत भी खराब है, त फिर चला लो संगवारी हो। ए पार अतना सारा लुए है और ए पार बाँचे छे। संगवारी हो, मिलथन थोड़ा देर में, तब तक ब्लॉग में बने रहाओ। संगवारी हो, हमर हो चुके हे बोझा तैयार, आप मन ह एला देख ही सकथो। ये हरे, अब हमन जाबो, निकलबो घर। अब शाम भी हो चुके हे, काबर कि रुको, आप मन ला दिखात हों ए तरफ के नज़ारा सनसेट के। दिन ह बूड़त हे संगवारी हो, पर देखो। हाँ, अब हमन ह जाबो घर, मम्मी भी आही, तब ना निकलथन, अब मिलबो आप मन ला घर में जाके। त संगवारी हो, आ गए अपन निंजा कावासाकी करा, तब हमन चलबो घर। हमर लोडिंग हो चुके हे निंजा कावासाकी, अपन देख ही सकथो। अब हमन निकलबो घर रे बाबा, काबर कि टाइम हो गए हे बहुत। त संगवारी हो, हमन आ गए हन हमर घर में। आप मन देख ही सकथो, ए पर दू झन गोल्लर हावे। त अपन चलथन, अब हमला लाल लागही पेरे वेरा संगवारी हो, त फिर मिलथन पेरे कर जाके, त बने रहो ब्लॉग में।